जो तरीको पहिरियां पहिरियों सिखूं पुर कबियूं बाबा जेके पोइते वेठा हुआ असां काथा वाले आहियूं तव्हां ॿ कदम नथा ॾियो हेॾे होॾे था ॾिसो तॾहिं त चवंदा न उतर जो ढॻो बाबा नहीं बनी जाहिलिया साहर हर बिस्मिल्लाह बिस्मिल्लाह पोख पानी लाबारो हेडांटला भी वया हाणे अब्दुल गफूर गंदो पटे जल्दी करो विहाए जान छडाई बराबर बराबर दिजो वाह अल्लाह जो कुरान मुस्तफा जो फरमान यो हुंदो अब्दुल गफूर जो बयान जहते आसा के ईमान राजी हुंदो रहमान नाराज थींदो शैतान तोड़े होजे बड़ो मरवान औज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम अल्हम्दुलिल्लाहि व कफ़ा व सलाम अला इबादिहिल्लज़ीना इस्तफ़ा खुसूसन अला मुहम्मदिल मुस्तफ़ा इन्ना आतैनाकल कौसर फसल्लि लिरब्बिक वन्हर इन्न शानियक हुवल अबतर सल्लल्लाहु जेके बाहर दोस्त बैठा हो जल्दी पहुंचो अज तकरीर न बिस्मिल्लाह बिस्मिल्लाह तकरीरों बुधी चुका हो पंजे तरफा काई गाल कोने करनी है अल्लाह जो कुरान में मुस्तफा जो फरमान बुखारी बुखारी ना बुझो न मुझे सामू बुखारी पया दिसी छो बुखारी नगरो किताब कोने हिन जनाब किरे नु इंजो त नहीं खजंदो अल्लाह तो फरमाए ना दैना कल कौसर बइन जो त बुखारी मिशका सवाए के मुहरका अल्लामा बिन नजर मक्की शियत के खिलाफ किताबा पर इने मंझों बसा जला वडो मीटर तो निकरी पैगंबर अलैहिस्सलाम वसलाम ये क्यों जो तो बुखारी ता पीरा ने पीर बुधो वो चार कीसन वाला डिठा वो पीर जो किताब है मुझे हथ में मथे मथे जड़ आखिरी आ जो सूफी जंदाना जो चाढ़ते पोपट बुधा हुंदो एक तारे ते गाईंदा ने मोगा मुलड़ू मथो न मार इश्क शरा सा शामिल ना है ये पीरा ने पीर जो किताब हुनियत तो तालबी कुरान पढ़ो तुम जिथों गुफ्तगू शुरू कबो उते खत्म कबो मिनटन के अंदर इंशाल्लाह कलाकन जो मेदर हुंदो साल पढ़या हूं पर ता जे मिनटन में विराइंदा अदाकारी थियनिया नोए खानी थियनिया उनन जो भी टाइम आहे ता भी थोरो अजकल मुल्क में वरी हाने चोरी शुरू थींदो पर इन हेतरे वे गाने इन में वरी चोर हो घबरायो ना सा भी करो चोर के घर ताई न छड़ी ना सही वो जने फिट गजे चोर के साहब के आवे ता तो चोर को अरे तो डे ढरते जे चोर के वतवा जे नबी जो मुल्क खाई हो ने तुझी नजर आई गाने
खबर तो ना बताए फकीर जे होला तू भुलजी पियो या मां भुल मां तो के चयो पार्टी अन जी दे तो खणी मी वसाया मरियम जी अम्मा गोरियो पुट यानी जी वो वसा तो उन सा दी जाई वो मरियम जी अम्मा पे अल्लाह ने माके खबर नहीं पएता मुख मुख जुबान में लफ्ज औरत जो मता मां न्याणी जो निकरी वे हो जे तो धियो नहीं मां गोरियो पुट बेटा हो कोन बेटा जियो गरायो तो खबर पई माशाअल्लाह खुदा तो जे वसा तो उन सा के याद दिया माने श्री उनाए बराबर तो पुट गोरियो हो पर मां औरत नी न्याणी नी मुज़क्कर घुरी नर घुरी मां धी नी पर ही धी हुआ है जन जो मुकाबलो मर्द न थो हैदरी उन्हें मुआशरे में जय मुआशरे में जय गोठन में जय राजा में जय कौम में जय मुल्क में जिंदा न्याणी दफन थी उन्हें मुआशरे में अल्लाह मोहम्मद के धी तधिए जो अचण ऐं उन्हें धीउ जे लाइ मोहम्मद अरबी जी इज़त करण पेशियन जो हिकिड़ो मोट किताब कोन्हे मां पढ़ियो हुयो मां पंजाब में मुहर्रम अशरा मांखे जो असां हिक हिक ॿुधाईंदा हुआ तो सुनी मोशी होते बंदी हाणे को निशान को पटको तो बरा को वरी किबला या शाहजा पुत्र सब हाफिज़ मौलवी खणी आया था मां जो पग बधरायो अब हुआ जो थी सी हाणे नेठे जो शुरू थी वई हाणे सिंधी भी चवंदा तो वो पटको हाणे के कपी कढी जियो हाणे मूंखे सबूत जी ज़रूरत ही कान्हे हां सही ओ मुंहिंजा भाउ किताब तुंहिंजा रिवायत तुंहिंजूं हदीसूं तुंहिंजूं हाणे मौलवी साहब बुखारी जी ॻाल्हि करे वियो टई जूं त बुखारी अब्दुल गफूर खणी आयो हे तुंहिंजे दिमाग़ ते झाड़ फूक रखंदासीं तावीज़ पढ़ंदासीं मथे जो सूर कढंदासीं उहा बतूल मुआशरे में न्याणी दफन कर मोहम्मद न्याणी जे लाइ उठी किताब बुनियत तालिबी लिखण वारो अब्दुल कादिर जीलानी पढ़ण वारो अब्दुल गफूर जामरी किताब तुंहिंजो शान बतूल जो छा थो लॻे जे तो इन फातिमा इज़ा अतत इला नबी क़ाम इलैहा व क़ब्बलहा वजहा व अजलसहा अला मौज़िही नंढड़ी बतूल जुमे जे ॾींहुं मस्जिद जे दर ते आयल जुमुआ पैगंबर खुतबो छॾियो मिंबर छॾियो अॻिते वधियो 4 सालनि वारी धीअ खे वरी खयई वरी खणी आयो व अजलसहा अला मौज़िही पंहिंजे मिंबर ते बतूल खे वेहारे जेको गुफ़्तगू हले पियो उहो छॾे वरी ज़हरा खां शुरू थियो छा थो चए तो अल फातिमा बज़अत मिन्नी फातिमा मुंहिंजे क़ल्ब जो टुकड़ो आहे जंहिं क़ल्ब ते अल्लाह क़ुरान नाज़िल सुनी शी अबा मां इन मजलिस पढ़ा मुंहिंजो पोटी या पोटड़ो हीअं अची वञे ऐं मां मिंबर छॾे वञी खणा तव्हां बि सभई चवंदो आहे जावरी साहब हो न आयो आहे हिन खे हुसैनी मिंबर जो एतिराम कोन्हे पई वई कोन्हे को ॿार माण्हू उनखे खणे हा मिंबर छॾे पाण थो वञे वरी उनखे खणी थो अचे वरी उन नंढड़ी खे कुर्सी ते विहारे पाण हेॾो बीठो आहे वरी जेका तकरीर कई पे उहा भेटी कई वरी बतूल खां शुरू थियो मोहम्मद जी धीअ मोहम्मद जी धीअ वॾा वेठा हो तजुर्बो रखो था पुट तुंहिंजी मिल्कियत तारींदा आहिनि बाबा हे कपिड़ा वठी ॾे हे वठी ॾे मां कॉलेज में पढ़ां थो ओ घर ते बि वठी तूं पुटनि जा अंकल संग न्याणी कॾहिं तो सोचे
पंहिंजी धीअ खे धीअ ॻाल्हाईंदी छड़ो उहा ईंदी इज़त वारो इंसान मञींदो अलाह सभिनि वॻो छॾिया ओ मुंहिंजी धीअ आई आहे ओ मुहम्मद जी धीअ मामूली मर्द जी न आहे अब्दुल हमीद चांडियो मरहूम मौलाना अब्दुल्ला चांडियो मुंहिंजो उस्ताद हो चांडियो अब्दुल्ला फाज़िल देवबंद हो उस्ताद उलमा हो ठेरी वारनि आलमन जो उस्ताद हो मौलाना गुलाम मुस्तफा कासमी जो उस्ताद हो अब्दुल हमीद चांडियो शिया थियो मां अब्दुल्ला चांडियो वटि पढ़ां पियो मां पाण चांडियो पाड़ो जावरी असांजो मूंखे घर में राईंदा हा बचन वांगुरु चांडियो साहब हमीद शिया थियो नवाब गैबी खे अब्दुल्ला इदाह ॾिनी त मुंहिंजो पुटु शिया थी वियो आहे असाबनि खे ॻाल्हाए थो तूं हिदायत करींसि पंहिंजी जागीर में हिन खे मोकल न ॾे हमीद खे घुरायईं अब्दुल्ला बि आयो मां न ढोड़ो उन्हनि सां गॾु हुजां पंहिंजे उस्ताद वॾे बुज़ुर्ग सां हमीद नवाब साहब गैबी खां मां ॿुधो आहे तूं नबी जे असाबनि जी तौहीन नथो करीं सरदार मां छो तौहीन कंदुसि मुंहिंजो कहिड़ो नंढो ॿी जे प्यारे दुश्मन न आहे ॻाल्हि छा आहे कि सरदार घुरायो थी त ॿुध मां तोखां सुवाल थो कयां तूं नवाब तुंहिंजी धीअ खे जेकॾहिं वज़ीर आला पंहिंजी दरबार में बीहारे छॾे तूं नवाब उम्मतिया गवर्नर बिहारे छड़े आईजी बिहारे छड़े नवाब गैबी यमीन क्या तो नहीं मुझी धीअ वज़ीर आला बिहारी दो गवर्नर बिहारी दो जे साईं तुंहिंजूं ऐं मुंहिंजूं धीअरूं मोहम्मद जे धीअरूं नवाब न समझी सघे अब्दुल्ला छा थो चए अब्दुल हमीद कुरान खणी आयो बाबा तुंहिंजे मथे ते थो रखां मूंखे ॿुधाए त बुखारी में लिखियल आहे कि न अन फातिमत वल अब्बास दया इला अबी बकर व मुहम्मद जी दरबार हुई त दरबार मुहम्मद जी व मुहम्मद गुंबाद अबू बकर दरबार दे वेठो आ मुहम्मद जी धीअ 4 कलाक सरदार तू फैसलो कर मुहम्मद जी धीअ दरबार में भी है अब्दुल्ला अगर आहे जो तो हाँ से बुखारी में लिखला तो नवाब सोचे लानत हो जे मां के धीअरूं राजा नवाब जे कोटन में हुंदियूं हुन इज्जत पाए वेंदियूं हुन असां कहीं न्याणी त परे रही दुश्मन जी बिहारी काटे सुनी शिया बा असां हेने शियत ने मारिस मौलवी अल्ताफ जावरी खे मूं पढ़ायो शहीद थियो असां ते हमलो थियो अती नफीस शाह जो जलसो असांजे ॻोठ में हो हमलो थियो 6 माण्हू असांजा क़त्ल थिया मूंखे पाण गोलियूं जंगुनि में लॻल वञे मुझो नौजवान पुट शहीद सवाल ही तो जावरी साहब होने जमा इस्लामी जो अमीर सब कुछ हेदे छा ॾिठी छो आए 1000 किताब रिवायतूं दलील दलाइल पर आखिरी शय शान सच्ची खातून के हाज़िर समझी अल्लाह के हाज़िर समझी नबी के हाज़िर समझी बुखारी न हुजे हा मां तो जमा त मुहम्मद जे धीअ खे कूड़ो करे दरबार में न कढनि हा अली जी धीअ खे 9 कलाक न बीहारनि हा या हुसैन या केड़ो पहलू पढ़ी मां केड़ो पढ़ा सच्ची खातून जंहिंजी सॼी
जिंदगी दुखा अल्लाह अकबर ओ मेरे नाना साहब बेटा मां बात रखो हमारा बेटा ओ मेरे नाना साल मथे जावार कारा है दरबार में आई 4 कलाक खुतबो पढ़ी जने कूड़ो करे दरबार में कठियो ना तो जनाबे ज़हरा हलण जे लाइ अम्मा ओ अम्मा फिजा मुखे सहारो दे तमा अॻिते हला हिकिड़े हथ खां हज़रत अब्बास नबी जो चाचो वतवा जंहिंखे ॾाॾा सॾी बि ॿिए पासे जनाबे फिजा जेॾी महिल बुरको पातल रोंदी रहे थी पंहिंजी जाइ खां हटी जिन महिल अॻिते हली न रिवायतूं लिखनि थियूं किताब इन जे करे खणंदा हो त मथां जो शिया कूड़ ॻाल्हाईंदा मां शियनि जी रिवायत ई नथो पढ़ां हे मुंहिंजे साम्हूं बुखारी आहे छा था लिखनि था त ज़हरा जेॾी महिल पंहिंजी जॻह तां हटी न साइण एॾो रुॻी पेरनि वारनि जाइनि ते रोड जा दुबा हुया खुदा जाने ही रोअण मुसलसल माण्हू रोए थो कॾहिं गोड़ो खुटंदो न आहे इन मां मिले थो त जे पाणी खुटे त सजाद रत जनाबे ज़हरा के दरबार में खाली मोटाए मुसलमान सच्ची खातून तू मामूली तो बस शख्सियत मार्फत वारा वो आखिरी ढेक न कभी खास ॻाल्हियूं तव्हांजे साम्हूं उहा मासूमा है जनाबे ज़हरा जंहिंजे दर ते उहो रसूल जंहिं रसूल अल्लाह क़ुरान में फरमायो वैसे क़ज़ल्लाहु मीसाक़न नबिय्यीन लमा आतैतुकुम मिन किताबिन व हिकमतिन सुम्मा जाअकुम रसूलुन मुसद्दिक़ुन लिमा मअकुम ला तु'मिनुन बिही व ला तंसुरुन्नह क़ाल अक़ररतुम व अख़ज़्तुम अला ज़ालिकुम इसरी क़ालू अक़ररना क़ाल फशहदू व अना मअकुम मिनश शाहिदीन ॿुधो नबिया तव्हांखे नबूवत इन बुनियाद ते ॾींदुसि जो मुहम्मद जो मुहम्मद जा उम्मती हूंदो तॾहिं मां तव्हांखे नबूवत ॾींदुसि इते मूंखे हिकिड़ो जुमिलो चवणो आहे ओ नबी आदम खां ईसा ताईं मुहम्मद जा उम्मती मुल्ला ज़हन बनाए मुसलमान थी क़ुरान कंहिं नबी मुहम्मद जो पाण खे यार न सॾायो आहे त न वञी शेखनि मुसलमाननि खे मुहम्मद जो यार न बणायो खुदा फरमाए तो खबरदार मुझे महबूब मुहम्मद खे वो लफ्ज़ न चओ जेको हिकमे में ॻाल्हाए समझो था यार यार बराबरी में जेको अञा बि अगरि न सम्झो त मां मिसाल ॾियां क़ुरान अल्लाह मिसालनि सां ॿुधाए थो ॾुखी ॻाल्हि सवली थी पवंदी आहे रफ़्तार तेज़ कई त इन करे जो मुख़्तसर टाइम ॾियूं तव्हांखे काफ़ी कुझु आहे थोरनि मिंटनि में मूंखे ॿुधाए शागिर्द स्कूल में उस्ताद खे यार यार चई ॻाल्हायूं ॿुधायो जेके परे अणपढ़ियल माण्हुनि जे लाइ बि मिसाल हज़रत पीर साईं पंगारो मरहूम असांजो वास्तो जमा इस्लामी हुआसीं वरी यूटीएफ में मुतहदा महाज में इकट्ठा हूंदा हुआसीं पैगाम हुसैन किताब लिखियूं जिन पाकिस्तान टोड़ो उन्हनि खे यज़ीद लिखियूं जेल वियासीं इहो सभु बणियूं हिन पासे कोरट में हुसैन ऐं यज़ीद ते बहस कंदे त पीर साईं पगारे मूंखां पुछियो जावरी साहब हाणे ॿुधो त शियो थी मां जो साईं सच ॿुधो अथई जी भला ॾे ख़बर होॾे ऐं हेॾे छा महसूस कयो अथई सम्झो था न था जोहर तो रसायन जो पीर साईं सां माशाल्लाह साईं मां जो पीर साईं हाणे तोखम थो मां तू जो खलीफो
तो के यार चमो तू हाय हाय अलाए काथे वेठो तो सा गड्डू मानी खाइंदो अमीन फकीरो वरियाम फकीरो फैसला ना हूंदा दोस्त इन सभई मां जो वडा वडा तुजा खलीफा तो के यार चवंदा ते मौली साहब चरियो त न थियो मां जो ई होई त लवदा त चराए पो निकरी मां कुल में मां जो नहीं तुजा खलीफा यार यार त परे रहो मुझे सामू न था जी सगन मुसा गड्डू कार में न था वेई सगन जावड़ी साहब के खबर काने ए जो हजा से वर्क में मां पाण ड्राइवरी का दोस्तों के नो यारी दोस्त छो तब मता को ड्राइवरी करे तो मुझे खली को मारे न जैसे मां जो तू जो शान मथे या मोहम्मद जो काते मोहम्मद काते ऐसा मां जो साईं आई गाला ओ नठड़ो शियो बे मर्दो औरत मोमिनानी मौला मारे विठी जो हुए अली के नबी जो यार हसन के नबी जो यार हे अली के नबी जो यार ना हसन के यार ना हुसैन के यार ना के छो मां जो इन करे त अली पाप तो कयो तो मुजो शियो हुआ जेको मुझे अखलाक दे हले नबी तो फरमाए अल अली माल कुरान वल कुरान व अली अली कुरान सा कुरान अली सा कुरान तो फरमाए तो मोहम्मद के यार न जो मोहम्मद के भाव न जो मोहम्मद आका है ऐसा गुलाम ये नवा मुसलमान शेख हुसैन बोलो नहीं ये नवा मुसलमान बाबा इधर ने शेख की गाल मोहम्मद साहब शेख जदी पूछनी तो नहीं वो मुसलमान बड़ी शेख नवा मुसलमान शेख जिंदा न्याणी दफन करवारा मां जो मां 5 लाख पीर साईं इनाम दी तू मुफ्ती साहब के सलूम जे क्लास वाला मुफ्ती अब्दुल रहीम साहब गड पढ़ंदा मां जो ने के सड हिकड़े भी किताब में देखारे जो अबू बकर पाण के नबी जो यार चे उमर नबी जो पाण के यार चे उस्मान गनी पाण के यार चे यार उहे सदा न था उमर तो चवे पुत्रा ओ मुजा पुत्रा जे हसन तोखे बहजे गुलाम सजवा त उमर जा पुत्रा तोखे अली जे पुत्र चवा त तू मुझे गुलाम जो पुत्रा लिख राया त क़यामत जे दिहाड़े लिखल खड़ी ठगन बोलने का डर शिया भाई न असाबन के ना समझ निभागा असाब जी चमन था उन्हें त तू अकीदो रखो उमर जवे तमा हसन जे गुलामी मुझे लाए कबूल वाह तू चमी तो उमर नबी जो यार मां के बता दे उमर जो ना फरमान तू आया सम उमर से ठगी तो गई है वो बुजुर्ग है ना तो समझियो तो जावरी किथे तो वार ये भी मिसाइल थई पाकिस्तान में मोदी जे टिकट दे नारे हैदरी कई भी साहबी पढ़ के नबी जो होता है ना और साहब हेठ वेठो एने मथे त जनाब अच्छा ताके सही नो आम करो पेना सुना है इते तक वेजो थी बस आने माइया मिनटन में तैयार हो तो भराया आ सुनी जी अबा ये सुनी बे असहाबन के कोन ना समझ मार्फत काने अली कुरान अली मता जो दे बोली बड़े ये जावरी अतरो जो दबियो समझ ओ ही किताब सवाए के मोहर का अल अली माल कुरान वल कुरान वाली बाबा केस बोल जे जो सबूत हुजे कोर्ट में जो नी जो दलील थोड़ी तो किताब पेश कर केस वाला जो तो साइन खाते जो सा वकील हम केस लेना आया तुझे ईमान के झोड़ियों था तो कौन फैसलो था वठो पर तू
अजिद फी बदनी ज़ुअफ़ा मोहम्मद के ज़ईफ़िया लो प्रेशर कमजोरिया गणतियूं हिने कहीं डॉक्टर ॾे नथो वञे कहीं अस्पताल ॾे नथो वञे पंहिंजी मुश्किल हल करण में हल नथो वञे मोहम्मद अरबी उते थो अचे जेको बतूल जो खबर आहे मां ये छो न चवां त बतूल मोहम्मद जे मुश्किल हल करण जो नालो आलम इस्लाम साबिक़ अमीर जमा इस्लामी अब्दुल गफूर रब्बी नथो करे हकीकत हो ॿुधाए अॼु पूरी दुनिया में मुसलमान ज़लील नहीं करेगा जो मुसलमान बतूल जे दर ते अची नबी वांगुर मुश्किल हल कराए रसूल जी धीअ जी कब्र उस में तुझा पेटू पीर खलीफा दरगाहूं हलन मोहम्मद जी धी अज भी मजलूम मौला सजाद जी कब्र मौला बाकिर जी कब्र मौला हसन जी कब्र कोटियो मान वारो कोने को मुसलमान मुल्क सऊदी का मुतालबो नथो करे छोड़ो के सजा मिले अज पूरो आलम इस्लाम जलील ने करे आजो तो मोहम्मद जी धी इज्जत न करे अज सजी खान मजलूम मोहम्मद अरबी पाण बतूल जे घर हली जो अचे हे तो ज़हरा अज मुखे मुनक्कश जेका हिते हदीस मिस्कात में आ त मुखे उहा चादर दी जेका नक्शल वारी मां के ॾिनी जेके यमनी चादर सॾबो आहे मतां चओ त हदीस के ज़ाहिर वो शियन वटन न हे मिस्कात हदीस जो किताब लफ्ज़ मुख्तलिफ आहिनि आयो आहे रसूल बतूल जे दर सलाम करे जदों इन्नी अजिद फी बदनी ज़ुअफ़ा मुखे ज़ईफ़िया कमजोरी थी वई आहे ज़हरा मुंहिंजी कमजोरी जो इलाज तूं मूंसां खेली ॻाल्हाई ओ मूंसां गॾु चादर में वेही ज़हरा मूंखे प्यार ॾींदी तो वटि मां मोहम्मद जो इलाज अदादारो उहो मोहम्मद जंहिंखे रहमत आलमीन बणाई ओ जंहिंजे करे नबियनि खे नबूअत ॾिनई ओ जेको नुक़्ते आगाज़ आहे काइनात जो मरकज़ आहे जन्नत जो वारिस आहे किथे थो अचे बतूल जे दर उहा बतूल जंहिंजे दर ते सलमान फारसी 400 साल हजरत सलमान जी उम्र 4 सदियों जावरी किया हजरत ईसा जी महफिल में किन लिखियो आहे त ईसा जे खलीफे खां किन लिखियो आहे खुद ईसा ॿुधाई जंहिं दस्यो त आख़िरी नबी हिजाज़ में पैदा थींदो जंहिंजूं सिफ़तूं मथां झुर हूंदो सिज मथां उस न करे सघंदो जंहिंजे पुठीअ ते कलमो ला इलाह लिखियल हूंदो सदको न खाईंदो इहे सिफ़तूं ॾसई हाणे ॿुधो सलमान चए थो मुंहिंजे लाइ दुआ घुर मूंखे उमिरि मिले मां उन महबूब जी ज़ियारत हज़रत ईसा दुआ घुरी सलमान सफ़र शुरू कयो आयो मदीने ड्यूटी ॾिनई ज़हरा जे दर ते अछड़ी ॾाढ़ी आहे त बि बुहारी ॾींदो सलमान कंहिं बि सहाबी जो मूंखे लफ़्ज़ ॾेखार जो मोहम्मद चयो हुजे फलानो सारो अहल बैत फलानो सारो अहल बैत फलानो सारो अहल बैत आए फारिस जो पिंजई ज़हरा जे दर तां मोहम्मद जो फरमाए त सलमान मिन्ना अहलल बैत जनाब ज़हरा फारसी के अहल बैत जो मकाम अता करे छो नौकरी कर किबला जनाब मैमूना अशकबूस जी बादशाह दादी तख्त छजई ताज छजई आई बतूल जे दर नौकरी कयई 3 कलो
सरदार जतो ही वटे शिकारपुर पोते इलाही मौलवी नाला गांजा खड़ा सरदार साहब जो बातियो खबर आयो फिजा किए नालो बियो हर कहीं टोड़ा टोड़ा हया तारीखी मसलो टोड़े सा नथी मां मां ही पढ़ियो आ टे फकीर खुदा जाने को मत मलाइक हुजन पर फकीरी शक्ल में आया ये मौला अली जे मस्जिद जे तरह ते जिब्राइल आयो जंत खैर न दिनो अली मुंडी नी विलायत जो ऐलान आयो टे फकीर सैन आयो अजा आवाज बतूल जे कन ते न पहुतो फिजा वते पई बुहार गर्द गुफा मिट्टी सैन बुधई ट्रोड़ी दरते वई फकीर आया खैर खपे ती मां होडे कोन थी वने हिते ही ता के या मिट्टी जी हिया बुक भरे जी फकीर झोली जली हिया जो मिट्टी झोली में जो विधई त चांदी थी मिला रिवायत मौजूद है सबूत मां वट वरी बे फकीर झोली जली हिया मिट्टी खणी दी नहीं चांदी थी वई टे फकीर झोली जली मेमूना हिया जो मिट्टी दी चांदी थी वई उन ॾींहं खां वठी साईं फरमाए थी मेमूना मां त असां आयो मौजज़नि जो मकान पर मां तोखे साहिब एजाज़ बणायो आहे कुछ मौजज़नि खे लिखा पर हाणे ज़ाहिर कई अॼु वॾी तुंहिंजो नालो फिज़ा फिज़ा जे लफ़्ज़ जी माना चांदी ओ जनाबे ज़हरा मोमिन वेठा हो मां जेके भी मजलिस जनाज़ा तारियूं साईं जन नोहा ख़वानी भी कंदा इन मजलिस में वज़ू हुजे न हुजे इन इबादत आहे पर हिकिड़ी ॻाल्हि मां कंदुसि जॾहिं सच्ची ख़ातून जी मजलिस में अचो पाक थी करे कोशिश कयो त बावज़ू अचो पोइ हितां तव्हांजा बेड़ा पुर थी पिनो जो सच्ची खातून का जनाब ज़हरा पैगंबर अलैहिस्सलाम फरमायो हलो मूसा गॾु मुझे नबूवत की गवाही ॾियणो पर हुजन सच्चा अली के कयई हसन के हुसैन के बतूल के मुबाहिले में वो मसलो फी तौरात वल इंजील बस मैं चंद लफ्ज़ पढ़ी टाइम याद जी लोहे खानी में बाबा रोण आया हूं ये रोन वत कुछ मिलियो हेडी मसलूम जो बयान हुजे लोहा खानी हुजे रोण ना अचे त को नसीब के सच्ची खातून बहुती व मसलो फी तौरात व मसलो फिल इंजील तौरात इंजील उलमा राहिब ईसाई खोलिया वेठा हे पंजन पाक अचन था हसन जे हथ में नबी जी आंगुर हुसैन हथन ते पोया बतूल पोया अली जे जाए ते रसूल कदम खणे तो बतूल रखे थी जिथे बतूल खणे थी अली हेठो भी पर्दो मथो भी पर्दो इन जो नालो बतूल उलमा जा किताब खुलियल ॾिसण रसूल के हटी करे बतूल दे नौजवान पुछंदा बीबी ने छो था ॾिसो ती असां मुबाहिलो कयो ई ज़हरा जे वॾे में वॾी गवाही मोहम्मद जे नबूवत जी बतूल असां जे किताबनि में लिखियल आहे वॾे पर्दे वारी हूंदी जंहिंजो हलण हीअं हूंदो ॻाल्हाइण हीअं हूंदो हाणे असां नबी खे कीअं चऊं त धीउ ॿाहिरि कढी आहे त उन खे ॾिसी पोइ ईमान आणियो तॾहिं असां मुबाहिलो क़बूल कयो अली त ॿाहिरि बि ॾिठोसीं नबी बि ॾिठोसीं हसन बि घुमंदो वरितो ॾिसो ॾिसणी त बतूल ई जनाबे ज़हरा खे जो ॾिठो जनाबे ज़हरा हिकु कदम ज़मीन ते रखे पई 10 क़दम ज़मीन पाड़ पई अचे सच्ची खातून कहिड़ो पर्दो आहे जो पेर में ढकियल आहिनि जनाबे ज़हरा जे ॾिसण खे फौरन हिननि चयो नौजवानो मुबाहिले जी चैलेंज वापसि वठो मुबाहिलो इन जो नालो त लानत अल्लाह अल काज़िबीन कूड़नि ते लानत हीअ बीबी बददुआ कंदी ख़तम थी वेंदासीं ऐं औरतूं राहिब ईसाई औरतूं बचा विया हुकुम इहो ई हो न ओ ईसाई औरतूं मोहम्मद जी धी आई अमता नाराज़ थी वञे मार्फत वारा वेठा हिननि खे बि ॾिसो हिननि मिंबर वारनि जो पाण फ़ैसिलो कर ईसाई राहिब
ईसाई इन राहिब इन तौरेत इंजील वारा इन हे मुसलमान कुरान वारा इन जनाब ज़हरा दे ॾिसी उहे राहिब पंहिंजे औरतुनि खे चवनि था त जेके बि ज़ेवर लाथऊं सोन चांदियूं गॾड़ी ठाहे और बतूल जे अॻियां रखियूं बचड़ा खणी आयूं बीबी बदुआ करणी हुई असली दुआ कई ओन मुंहिंजे बचड़े जे मथड़े ते हथ फेर मोहम्मद जी धीअ न कंहिंखां ज़ेवर घुरियो हो और न कंहिंखां कुझु घुर कई हुई सभिनी खे दुआ कयई मोहम्मद अरबी जे अॻियां ईसाइन जागीर फिटिक जी हवाले कई मोहम्मद अरबी जनाब ज़हरा खे लिखत में ॾिनी ओ मुंहिंजा भाउ नबी हिन दुनिया मां अखि ॿूटी अहल बैत जे दुश्मन अखि खोली मिंबर ते टे शयूं हिन बुखारी में पहिरियों अरसलत रिसालतन जनाब ज़हरा दरख़्वास्त मोकिली पूरो वाक़ियो लिखी मोकिली त तव्हांजे अॻे दीन में जॾहिं कुफ्र में हुयो नियाणियूं दफ़न कंदा हुआ जॾहिं कलमो पढ़ियो तव्हांखे हलाल मुंहिंजे बाबा सेखारियो तव्हां जॾहिं काफ़िर हुयो जबलनि ते पाणी मींहुं वसंदो हो किन गंद हेठि लुढ़ी रहा उहो डुबनि जो हराम पाणी पीअंदा हुआ तव्हांखे मुंहिंजे बाबा हलाल हराम सेखारियो तव्हांखे वर्सो लिखी ॾिनई कानून क़ुरान जो ॾिनई जेकॾहिं तव्हां मुंहिंजे बाबा जे मेंबर जे दीन ते आहियो त फिदिक ॾियो इहो असांजो हक़ आहे हे फिदिक हिकिड़ो मेयार आहे इन शइ जो त ख़लीफ़ा नबी वारे कानून ते हुया या अञा पुराणे कानून ते खारकुनि जी ॻाल्हि कोन्हे खचिन जो मसइलो कोन्हे जागीर थोरे ऐं घणे जो मसइलो कोन्हे मसइलो ही आहे अया उन दीन ते हिकिड़े भेरे ख़त लिखियईं दरख़्वास्त मोकिली वरी हज़रत अब्बास खे मोकिली उन खां बाद पाण थी अचे 70 मज़दूर हाशमी इज़त वारियूं औरतूं साण करे हज़रत अब्बास खे साण करे इन फातिमत वल अब्बास अतयो इला अबी बकर आई सची खातून 4 कलाक दरबार में चुप करे न बीठी पहिरियां हिक हिक ॾे ॾिसे थी मिशकात मुंहिंजे हथ में अदादारो पैगंबर अलैहिस्सलाम जी धीअ हज़रत सलमान तो पुछी बीबी हिक करे घूर करे थी ॾिसी तूं त कंहिं मर्द ॾे ॾिसंदी न आहीं चएथी सलमान मां ॾिसां इन जे करे थी त मूंखे सुञातो अथो टाइम कोन्हे बसि 2 लफ़्ज़नि जी ज़हमत थो ॾियां मूंखे सुञातो अथनि मां ती करे थी ॾिसां अदा जंहिं मोहम्मद जी धीअ खे बिना ॾिसे पई न उहो वरी कंदो वरी ॿिए ॾे पई ॾिसे कंदो हेठि थो करे वरी नबी जी धीअ खे आख़िर सलमान चयो त बीबी आई अहवाल वठोसि पुछो बीबी कीअं आई आहे चएथी मां तव्हांजे दरख़्वास्त मोकिली अमल न कयो मां तव्हांजे ॾाॾा अब्बास वठी आई आहियां नबी जो चाचो इज़त वारो पूरे मके जे अंदरि हिन वक़्तु मोहम्मद खां बाद केरु आहे मां उहो मानियो तव्हां जवाबु न ॾिनो हाणे मां पाण आई हा आई इन जे लाइ दुनिया खे ॿुधायां त तव्हां कुफ्र खे छॾे मुंहिंजे बाबा वारे निज़ाम ते आहियो जे आहियो त मां वारिस आहियां बीबी को लिखियो अथई हा मां वटि लिखियो मौजूदु आहे हे मां बुखारी नथो पढ़ां मां पंहिंजे शीरनि उलमा उन्हनि जी या ज़ाकिरी नथो पढ़ां रिवायतूं तहक़ीक़ जो तव्हांजे साम्हूं पढ़ां जनाब ज़हरा थी फरमाए लिखियो वठो मोहम्मद जी धीअ जॾहिं दस्तावेज़ मोहम्मद जो लिखियलु पेश कयो लिखण वारो लिखे ईअं थो इमाम बुखारी त बीबी जे साम्हूं हिकिड़े पूरो न पढ़ियो सच ॾेई बेखसी टे नबीअ जी सनत फिरंदी थी वञे बतूल ॾिसो अल्लाह मोहम्मद जी धीअ ओ जाॾे जाॾे लिखियल सनत थी वञे नबी जी धीअ मुड़ी जी लाइ ओॾे पई ॾिसे वरी ओॾे पई ॾिसे वरी ओॾे पई ॾिसे चवे त फराड फाड़े उछलियो मोहम्मद जी धीअ थी फरमाए तव्हां फिदिक न ॾियो हा मूंखे कूड़ो न चओ मुंहिंजी सदाकत ते गवाहीअ ते मुंहिंजे बाबा जी नबूअत बची अल्लाह जी तौहीद बची बीबी को कसम खणंदी
मोहम्मद जी धी हसन के सर पे हुसैन के सर पे औरत हर कसम खणंदी पुट जो न खणंदी पर करबला वारी हुसैन जी अमर हुसैन के भी सजो हसन के सजे व वजा यदा अला रासिल हसन वल उखरा अला रासिल हुसैन हसन हुसैन जे सिरम पे हथ रखी जेती मुके हलफ आ हिन मिनी शहजादन जो जेके जन्नत जा वारिस है ओ जेके मुबाहले में गवाह है माकूर नथी गराया अदादारो हिन पूरो करे दरबार में कठो जेमल सची खातून आई नबी जे कब्र वटे साण जेको मरसियो चयो जेको नोह पढ़ियो उनका को नोहा थींदा मता समझी त इहा का रस्म है पहिरिया फितिक जे दरबार जे मौजूद ते मोहम्मद जी धी नोह जेकी कुल गई मन तहत अतबा के सरा बाबा वो मुबाहिले वारो काटला कुल गई बाबा मां दरबार में कूड़ी करे निकती वई तुझी कब्र छोड़ थी खुले कुल गई मन बाबा कब्र खोल वो मुझी गवाही दे ओ मुझे बाबा इन कुंत तस्माओ सरकती वनिदाया बाबा मुझे कुकू बुधिया बाबा मुझे निदाऊ बुधिया बाबा मुझे पार बुधिया बाबा कदी कुंत नात हिमान बिजिल मोहम्मदी बाबा जैसे कहीं तुझो जिल्लू वो तुझो पछलो ओ तुझी धिया ये सिरते हो दुनिया सलाम करती बाबा जो 4 कलाक बीठी रही मुके में हर दिला न चयो इन्नी अतफौ जालिमी बिरदाइया बाबा मा चादर में रही जालिम जो मुकाबलो करे रहिया और सुनी शियाबा अज लिस्टन जे गोठ में बीबी शायद जान अज दुनिया हामी मौजूद सैयद मौजूद जाकिर मौजूद नोए हुआन मौजूद बतूल असा के तुझे दरबार जे वजन दुखा असा जो न्यारी वन रहा ओ असा जा बच्चा वन रहा पर तुझो पाछुलो में दरबार में ना चया बीबी तू दरबार में वैया तू पाण थी जाई मां चादर में रही साण तू चादर में साण तू साबन में पर तुझी धी शराब की दरबार तो के चादर है पर तुझी धी अज़ैन बखे अली जे दुश्मनी में मुसलमानन चादर मिला है छड़ू तू 4 कलाक तुझी धी 9 कलाक तू 4 कलाक छाव में बैठी और तुझी धी उछले तूने बाहर उठा लिया ज़ैनब ने बाहर कुछिया वो सुनी शियाबा गैरत का सवाल करे और जेके मोहम्मद जी धी के दरबार में बिहार में जे मोहम्मद जी धी दरबार में नबी तो ज़ैनब के कोई नबी आ रहा शायद बतूल का शुरू था अल्लाह लानतुल्लाह अलल कौम ज़ालिमीन कुरान जरबी सिखण जे लाइ मां एक नंढो किताब लिखियो आहे जंहिंखे खपे त पोइ तव्हां वठी सघो था टाइम कोन्हे जो मां तशरीह कयां मौला साईं तव्हांजो अचण विहण क़बूल फरमाए ऐं तव्हांजे साम्हूं लोही पानी थी